जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला तो पता ही होही, गन्ना के सीजन तो आ चुके हैं और साथ ही साथ संगवारी हो, शक्कर फैक्ट्री ले ले जाके यहाँ पे कई जगह जगह में बने हवे गुड़ फैक्ट्री, जहाँ पे बनथे बहुत ही जबरदस्त मीठा और जबरदस्त गुड़। तो ये देख सकते हो गाइस, आज मैं आप मन ला लेके आए हरव गुड़ फैक्ट्री और यहाँ पे गुड़ कैसे बनाए जाथे और यहाँ पे कहाँ कहाँ से लोग आए हुए हैं काम बूता करे बर, तो वोला मैं आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से दिखाहूँ। तो चलो फिर बने रहू। और ये देख सकते हो कि गुड़ फैक्ट्री का सामने में पूरा गंजाए हवे, गन्ना ही गन्ना। और ये खेत में देख सकते हो, एक छोइहा हरे। ये देखो, ये हरे तौले के कांटा मशीन जो बोले जाथे, ये हरे धर्म कांटा, जहाँ पे ट्रैक्टर में आथे गन्ना, तो ओखर यहाँ पे वजन ले के बाद आगे लेके जाथे। जैसे कि आप मन देख सकत हो, दादा मन अभी खाली करत हे गन्ना ला। आसपास के पूरा गांव के लोग ये पास में आके जो है गन्ना बेचे के बाद बहुत बढ़िया गुड़ निकाले जाथे यहाँ पे। और ये देख सकत हो, एती बर ले जाथन अभी हमन ह, जेन तरफ चलत हे गुड़ बनाए के पूरा प्रोसेस। और ये देख सकत हो आप मन, यहाँ पे देखो, ये देख सकत हो, ये मशीन आप मन ला दिखत हे, तेन हरे पेरे के मशीन है, गन्ना पेरे के। जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो यहाँ, अच्छा ये पीछे हरे, तो यहाँ से छोइहा निकलत, जैसे कि आप मन देख सकत हो। और सामने से बाबा जो है गन्ना डालत हे और छोइहा बहुत सारा इकट्ठा हो गए, तो ये जो है अभी लेके जात हे यहाँ पे, आप मन देख सकत हो। और आगे आप मन ला चूल भी दिखत होही गाइस, जैसे कि देख सकत हो धुआं निकलते हुए, ये देखो। और आप मन ला भी लेके जाबो, जेन तरफ पूरा गन्ना पेरे के बाद पकाए जाथे। और यहाँ पे चलत हे मशीन में पूरा यहाँ से निकलथे, जैसे कि देख सकत हो आप मन। और ये मेरन देख सकत हो, ये जो लगे हुए हैं ना नाली जैसे, वहाँ से रस निकलथे और ये छना के नीचे से ही जाथे है ना अंदर। तो मोटर लगे। अच्छा, मोटर, ये जो मोटर जो है सप्लाई करथे, वहाँ लेके जाथे। जैसे कि आप मन देख सकते हो, वो तरफ लेके जाथे। ये जो यहाँ पे मोटर लगे हुए हैं और ये गन्ना के जो मशीन आप मन देख सकते हो, यहाँ पे बैठे हुए हैं। और ये देखो, पूरा काम करिया, धूप पड़त हे गाइस, धूप में मतलब एकदम दिखत नहीं है, धूप सामने से पड़त हे। और ये तरफ देख सकते हो, छोइहा लेके जाथे। काम करिया मन बहुत बढ़िया है, हंसमुख। यहाँ देख सकते हो। तो जय जोहार दाई। जय जोहार बेटा। कहाँ से आए हरो आप मन? हमन? हाँ? मंडला जिले से। मंडला जिले से। कतेक दिन हो गए आए? एक महीना हो गए नोनी। एक महीना हो गए? हाँ। हाँ। तो कतेक झन आए हरो? 40 झन। ये देख सकते हो, भैया बतात हे 40 झन। तो बने रोजी उजी मिलथे कि नहीं मिले? ओई सेठ ला बुझ लेगा। हाँ, मिलत होही है ना, तभे तो चलत हवे कि काम ह। ये देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे मन पूरा मंडला से पहुँचे हो, है ना जी? हाँ, बहुत बढ़िया। यहाँ देख सकते हो, भारी मेहनत से मन काम करथे। और ये मशीन आप मन देख सकते हो, और ये तरफ जो दिखत हे, ये डहर तो पकाए जाथे, जैसे कि आप मन ला दिखत हे संगवारी हो। और यहाँ से अब लेके जाथन आप मन ला, चूल जो है कहे जाए तो ये देख तो चिमनी यहाँ से पूरा निकलत धुआं धुआं यहाँ। और सामने में कराव वगैरह लगे हुए हैं जहाँ पे पकाए जाथे। और ये साइड आप मन देख सकते हो, पूरा टीपा में गुड़ भराए हुए, गुड़ अंदर अंदर में पूरा रखे हुए हैं। तो यहीं से चलथन अभी आगे की तरफ। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, पूरा पकाए जाथे, जैसे कि अभी दिखात हूँ मैं। और ये जो मशीन लगे हुए हैं, वहाँ से गन्ना आथे ना, तो यहाँ पे आथे, जैसे कि आप मन देख सकते हो, ये है रस हरे गन्ना के। और ये मशीन वहाँ लगे हुए हैं और यहीं से पूरा पाइपलाइन लगे हुए हैं, जो यहाँ पे कराव लगे, जैसे कि आप मन देख सकते हो, चार ठो कराव फिक्स है यहाँ पे। ये देखो, ये देख सकते हो। तो यहाँ से फिर मरी वगैरह निकाले के बाद आगे के एमा जाथे, वहाँ से फिर वहाँ पके के बाद नेक्स्ट जो है प्रोसेस आप मन ला दिखत हे। और आगे भैया मन भी काम करत हे, जैसे कि देख सकते हो वो तरफ। ये देखो, तो ये जो है गुड़ फैक्ट्री है, इसे तरह से गुड़ तैयार करे जाथे। और यहाँ देख सकते हो ये टीपा मन में भी पूरा गुड़ रखाए हुए है। गरम हे अभी, जैसे कि आप मन देख सकते हो दूर दूर से में। और यहाँ पे पूरा एमपी यूपी से लोग आथे मस्त काम करे बर, और बहुत बढ़िया तरीका से यहाँ पे काम करथे। और ये देख सकते हो आप मन चारों तरफ। और ये दूसरा साइड से भी आप मन देख सकते हो गाइस। और यहाँ पे गन्ना तो भारी गंजाय हे, जैसे कि देख सकते हो आप मन, जहाँ पे पक चुके हे और ऐसे ही काम करे जाथे, जैसे आप मन ला दिखत हे, ये देख सकते हो। और यहाँ पे देखो, ये जो है पक चुके हे, यानी पूरा एकदम तगड़ा टाइप के गुड़ बनही एखर, पकत हे। और ये डहर देखो भैया अभी यहाँ पे दूसरा कराव के लिए एमा डालत हे, ये देख सकते हो, बहुत बढ़िया। ये मेरन देख सकथो आप मन, काम बुता करे के बाद मस्त खाना पीना के तैयारी चलत हे दाई मन के। ये दे, का भाजी हे? चना भाजी। तो यहाँ देख सकथो संगवारी हो, चना भाजी बनाही अभी। तो आप मन कहाँ से आए हो जी? मंडला। मंडला के हव? हाँ। हाँ। मंडला के हरे, देख सकथो आप मन, सब बढ़िया एकदम मस्त काम करे बर आए हवे अपन छत्तीसगढ़ में। राहर के दाल, चना के भाजी। नानी के दाई। नानी। हाँ। हाँ। और फिर गुड्डू के पापा। हाँ, दोनों मिल के रांधत हे कही। मिल के दोनों रांधत हे गा, वो दे। हाँ। और आगे भी लेके चलथन हमन ओ डहर। तो देखो मस्त मस्त झुग्गी झोपड़ी पूरा बना हे, लइका छुआ लेके पूरा आए हवे। ये देखो दादा जात हे, अब काम चालू हे, एखर लाइन आ गिस त। अउ एक देख सकथो आप मन, कितना बढ़िया बढ़िया घर यहाँ पे बने हुए हे और बहुत सुघर सुघर चूल्हा बने हे, देख सकथो आप मन। अउ अंदर में देखो क्या मस्त बने हे, देख सकथो आप मन। और ये देख सकथो इमन ला, सब झन एके जगह ले आए हो, एमपी के हरो? हाँ, हाँ। एमपी के हरे सब झन। दाई मन कतेक झन हो टोटल? 40-50 झन। यहाँ देख सकथो संगवारी हो, 40-50, मतलब पूरा फैमिली आए हो कह दे, है ना? लइका छुआ लेके सब कोई। यहाँ देख सकथो भारी बढ़िया एकदम, और देख के भी बहुत बढ़िया लगत। काय भाजी ये चुरोत हते ना? हाय, तिवरा भाजी। ये दे देखो, तिवरा भाजी रांधत दाई हे, बहुत बढ़िया। ये देख सकथो अभी पकाए ला शुरू करे हे। अभी काम बंद होगे कि खाना बनाए बर छुट्टी हे? हाँ, काम बंद, हमार छुट्टी हे। अच्छा, अभी छुट्टी होगी से। अउ पूरा रात दिन होथे कि दिन बस में करथव? रात दिन। रात दिन चलथे। यहाँ देख सकथव, सियानिन दाई हो गे, लेकिन पूरा रात दिन गन्ना के काम करत। ओखर ले ज्यादा सियानिन हे, देखा, काय साग बना डरे, देखा। एदे म काय हे? सब्जी आ बेटी। आलू के सब्जी, वाओ, देख सकथव आप मन संगवारी हो, कितना बढ़िया दिखत हे एकदम, अउ खुशबू। हाँ, फोटो खींच के जाओ। देखाबो, अब देख सकथव कतका सियानिन हे। तहूँ करथस काम ला? हाँ। कि रांधे उंधे के काम करथस? नहीं बेटी, काम करथन। गन्ना उन्ना डोहारथस तहूँ? हाँ। सब काम कर लेथस? हाँ। अरे बाप रे बाप, भारी मेहनती हरे। देख सकथव संगवारी हो आप मन, दाई मन ला जतका जने में बैठे, पूरा दाई मन सियानिन हो गे, लेकिन काम तो बिकट करत हे। ए दे, तैं का बनात हस दाई? कुछ नहीं बना दे। पानी गरम करत हस? काय चढ़ाबे ओमा? मैं खाना वाना चढ़ाहूँ। अच्छा, खाना चढ़ाबे। तो सब झन के के झन आए हो तुमन अपन घर के? अपन घर के मैं अकेले। अकेले आए हस। अउ तैं काकर संग आए हस दाई? मोर नाती के साथ आए। अच्छा, नाती के साथ। और बेटा है वो देख खड़े हैं। अच्छा, एती बर हवय बेटा मन के ही। हाँ। अउ ए जन गड्ढा गड्ढा बनाए हो, मतलब वो गंदा पानी डाले बर ए? हाँ, व्यवस्था तो बहुत बढ़िया हे। यहाँ देखो इंखर मन के घर ला, बहुत बढ़िया बढ़िया। ये देख सकते हो चूल्हा, पूरा गांव के जो माहौल होथे ना, वो आज यहाँ पे आप मन ला देखे ल मिलही। और ये झुग्गी झोपड़ी देख सकते हो, कम से कम 10, कितना ठो होही दादा, झुग्गी कितना ठो होही? आए 15-20 ठक हे का? 14-15 ठन। हाँ, यहाँ देखो बबा तक आहे। के झन आए हो तुमन? हम यहाँ तीन जन रहते हैं। तीन झन रथो इहाँ। ये दे, अंदर में भैया एक झन बैठे हे, ये दे काय करत हे? अच्छा, बर्तन भांड़े धोबे गे? हाँ, खाना बनाना है अभी कही। अच्छा, अभी खाना उना पकाए के छुट्टी हो हे कही, ओकर बाद रात में भी चलही? नहीं, रात में 2 बजे से लगते हैं। अच्छा, 2 बजे से। ये लोग 2 बजे से लगते हैं। सबके अलग अलग शिफ्ट होही? सबके अलग अलग शिफ्ट है। हाँ, बहुत बढ़िया। आगे भी आप मन ला लेके चलथन। अउ ये देखो घर, ओ डहर भी दीदी एक झन साफ करत हे, ये दे। बहुत बढ़िया। अउ ये देखो, ये बड़े साइज में हे झुग्गी जो है, आप मन ला दिखा देथों मैं अंदर में। ये देखो, भारी मस्त बने हुए, छोटे से लइका। तो ये देख सकते हो। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, दाई मन आए हरे गन्ना फैक्ट्री में मस्त काम करे बर। अउ देख सकते हो पूरे सियानिन दाई मन लाइन से पूरा बैठे हुए, यहाँ से वहाँ। और यहाँ पे 15-20 ठो झुग्गी बने हुए हैं, सब एमपी से आए हुए हैं। और इसने हमर पूरे छत्तीसगढ़ में बहुत जगह ये गन्ना फैक्ट्री यानी गुड़ फैक्ट्री रहिथे, जहाँ पे बहुत ही मेहनत के काम ला यही मन कर सकथे। हमर छत्तीसगढ़ में उतना ज़्यादा मेहनत से नहीं कर सके काम, तभी तो ये एमपी से लेके आए हुए हैं, देख सकते हो। और यहाँ पे मस्त काम करथे पूरा मेहनत के, सियान से लेके पूरा लइका मन भी। तो आप मन ला हमन ये लेके आए रहेन गुड़ फैक्ट्री में, जहाँ पे गुड़ बनाए जाथे। तो ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट कर दुहू और हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दुहू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।